सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आखिर मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज निश्चय संवाद से करतन अपन चुनावी प्रचार के शुरुआत। सभे विधानसभा में कैल गई है विशेष तैयारी। संविधान के मूल ढांचा के सिद्धांत दिलावे वाला संत केशव भारती के इडनीर मठ केरल में निधन हो गए। वो 19 बच्छर के उम्र से संन्यास ले लेला। देश भर में कोरोना मरीज के संख्या 41,47,483 तक पहुंच गया। अबले 71,648 आदमी के कोरोना से मौत हो लखे तब 32,42,682 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,47,658 तक पहुंच गया। अबले 758 आदमी के अपन बिहार में कोरोना से मौत हो लखे त 1,30,300 आदमी कोरोना से ठीक भी हो लगे। कोरोना के रिकवरी रेट सबला बेसी अपन बिहार में है। यहाँ रिकवरी रेट 88.24% है त तमिलनाडु में 87.21% और दिल्ली में 86.69% है। कोरोना संक्रमण के रफ्तार जब इहे तरह से अपन देश में बढ़ित रहा तब नवंबर महीना में कोरोना संक्रमित के संख्या 1 करोड़ के पार कर जा सका है। अभी दुनिया भर में कोरोना संक्रमण के मामले में अपन देश भारत के स्थान दूसरा नंबर पर पहुंच गया है। बेगूसराय में पदस्थापित बैंक मैनेजर के भागलपुर में गोली मार के हत्या कर देवल गया। हम पार्टी अपन चुनावी पोस्टर जारी कैलक है, जकरा में लोजपा के नेता चिराग पासवान के छोड़ के बाकी सभे एनडीए के नेता के फोटो है। जल्दीए 243 सीट पर महागठबंधन एक साथे घोषित करत उम्मीदवार सभे के नाम। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे के बांद्रा स्थित आवास मातोश्री के कोई फोन पर उड़ावे के धमकी देलक है। मुंबई में तस्कर केशवानी के घर में छापा पड़ल, जकरा में ड्रग और रुपया धराई। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,72,08,937 तक पहुंच गया। अगले 8,85,874 आदमी के जहां कोरोना से मौत हो लगे वहां 1,92,91,415 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। ब्रिटेन के बर्मिंघम में एगो आदमी 2 घंटा तक चाकू से लोग सभे पर हमला करित रहा। एकरा में एक आदमी के जहां मौत हो गया तहां 7 आदमी घायल भी हो गया। हांगकांग में चुनाव स्थगित करे पर लोग कैलन हंगामा, 289 आदमी के गिरफ्तार भी कैल गए। कुवैत से कच्चा तेल लेके भारत आ रहा जहाज टैंकर में श्रीलंका के पास आग लग गया। ये आग बुतावे में दुनिया के 5 देश के लोग भाग लेन और 89 घंटा बाद आग पर काबू पावल गए। मंगला गौरी मंदिर परिसर के जीर्णोद्धार ले 2.5 करोड़ रुपया आवंटित कैल गए। प्रेत शिला पर पिंडदान करे पिंडदानी सभे के प्रशासन हटा दिला। इमामगंज प्रखंड से 15 रेल आरक्षित टिकट के साथ 2 दलाल के गिरफ्तार करल गए। और कुछ खेल के समाचार। रन फॉर वजीरगंज रेस प्रतियोगिता के आयोजन कर गए। अशोक उच्च विद्यालय परैया में शारीरिक शिक्षक अशोक कुमार के याद में day and night volleyball tournaments के आयोजन कल गया। आईपीएल के पहला मुकाबला 19 सितंबर के अबू धाबी में मुंबई इंडियंस और चेन्नई सुपर किंग्स के बीच हुए। यूएस ओपन में सोरोना विलियम्स क्वार्टर फाइनल में पहुंच गया। रोहन बोपन्ना और डेनिस सपोवेल के जोड़ी क्वार्टर फाइनल में पहुंचल है। इंग्लैंड दूसर का T20 match में ऑस्ट्रेलिया के 6 विकेट से हरा दिला। अब T20 match में दुनिया के नंबर 1 टीम बन सकता है। और जहां तक मौसम के सवाल है, अभी मानसून जारी है, जहां तहां पानी हो रहा है। बाकी कोरोना से बचे लेल अपने सभे से निहोरा, नाक और मुंह पर मास्क लगाथे, बाहर निकलना पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन का के राम।